एतिकाफ़ सरकार मदीना सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जो फरमाने आली शान है जंहिं उते 10 भेरा दुरूद पाक पढ़ियो अल्लाह तबारक व ताला उन ते 100 रहमतूं नाज़िल फरमाए थो। सल्लू अलल हबीब सल्लल्लाहु ताला अला मुहम्मद सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम। रब गफ़ूर सिपारे 26 सूरह अल फतह आयत नंबर 29 में इरशाद फरमाए थो। तर्जुमो कंजुल ईमान। मुहम्मद अल्लाह जो रसूल है ऐं उन जा साथी काफ़िरनि ते सख़्तु आहिनि ऐं पाण में नरम दिल। तूं उन्हनि खे ॾिसंदे रुकू कंदे सजदे में किरंदे अल्लाह जो फज़ल ऐं रिज़ा ॻोल्हींदे। उन्हनि जी निशानी उन्हनि जे मुंहं में आहे सजदे जे निशान खां। उहा उन्हनि जी सिफ़त तौरेत में आहे ऐं उन्हनि जी सिफ़त इंजील में। हज़रत मुफ्ती अहमद यार ख़ान नईमी रहमतुल्लाह ताला अलैह फरमाइनि था, हिन आयत सबूरी में अल्लाह पाक सहाबा किराम जी इबादतुनि उन्हनि जे रुकू ऐं सुजूद उन्हनि जो हिक ॿिए में रहीम व करीम हुअण वग़ैरह जो ऐलान फरमायो। सहाबा किराम अलैहिम रिदवान उहे हस्तियूं आहिनि जिन जे ईमान खे अल्लाह करीम मयार करार ॾींदे फरमायो, पोइ जेकॾहिं ईअं ई ईमान आणिन जीअं अव्हां आंदो पोइ तहक़ीक़ हिदायत वारा थींदा। मुफ्ती अहमद यार ख़ान नईमी रहमतुल्लाह ताला अलैह फरमाइनि था, हिन आयत में फरमायो वियो त उहो ई ईमान जी दावा कंदड़ हिदायती आहे जेको सहाबा किराम जियां ईमान रखंदो हुजे, यानी सहाबा ईमान जी कसोटी आहिनि। पाक पालनहार सिपारे 10 सूरह अनफाल जी आयत नंबर 74 में इरशाद फरमाए थो। तर्जुमो कंजुल ईमान। ऐं उहे जिन ईमान आंदो ऐं हिजरत कई ऐं अल्लाह जी वाट में जिहाद कयाऊं ऐं जिन जाइ ॾिनी ऐं मदद कई उहे ई सच्चा ईमान वारा आहिनि। उन्हनि जे वास्ते बख़्शिश आहे ऐं इज़्ज़त जी रोज़ी। हज़रत मुफ्ती अहमद यार ख़ान नईमी रहमतुल्लाह ताला अलैह हिन आयत करीमा जे हवाले सां फरमाइनि था, हिन आयत मां तमामु मुहाजिरनि ऐं अंसारनि जो सचो मोमिन हुअणु ऐं उन्हनि जो साहिब दरजात हुअणु मालूम थियो। इहा बि ख़बर पई त तमामु सहाबा किराम आदिल आहिनि, फासिक को बि न आहे। जेकॾहिं कंहिं सां को जुर्म थी पवे त तौबा जी तौफ़ीक़ नसीब थींदी आहे, उन ते को जुर्म बाक़ी नाहे रहंदो।